ఈ రోజు స్వాతంత్ర సమరయోధుడు వినోబా భావే జయంతి సందర్భంగా ప్రధాని నరేంద్ర మోదీ ఆయనకు నివాళులర్పించారు. ఈ సందర్భంగా మోదీ మాట్లాడుతూ వినోబా భావే దేశానికి స్వాతంత్రం లభించాక మహాత్మా గాంధీ సిద్ధాంతాలను ముందుకు తీసుకువెళ్లారన్నారు. తన జీవితాన్ని గాంధీ మార్గానికి అంకితం చేశారన్నారు. భూదానోద్యమానికి విశేషంగా కృషి చేశారని తెలిపారు. భూమి లేని నిరుపేదలకు భూములను పంచిపెట్టే యజ్ఞాన్ని నెరవేర్చారన్నారు. ఇదే విధంగా ప్రధాని మోదీ తమిళ సాహితీవేత్త సుబ్రహ్మణ్య భారతి వర్ధన్ సందర్భంగా ఆయనకు కూడా నివాళులర్పించారు. रात दिन हमें काम करना है, सब हिंदुस्तान उठ सकता है. જ્યારે એક સંકલ્પ સિદ્ધિ તરફ આગળ વધે, देश की एकता, अखंडता और सार्वभौमिकता को बनाए रखना एक ऐसा दायित्व है जो सरदार वल्लभ भाई पटेल हम हिंदुस्तानियों को सौंप करके गए हैं. हमें ये प्रण करना है कि हम अपने सरदार के संस्कारों को पूरी पवित्रता के साथ आने वाली पीढ़ियों में भी उतारने में कोई कमी नहीं रखेंगे. જ્યારે સમાજ નિર્માણથી રાષ્ટ્ર નિર્માણનો આદર્શ આકાર લે, ત્યારે લક્ષ્યોની સાથે પરિસર પણ એટલું જ વિશાળ હોય છે, જેનું ઉત્તમ ઉદાહરણ છે સરદાર ધામ. સમાજ નિર્માણથી રાષ્ટ્ર નિર્માણનો સંકલ્પ. ₹200 કરોડના અંદાજિત ખર્ચ પર બનેલું આ વિશાળ બિલ્ડિંગ દીકરીઓને બનાવશે આત્મનિર્ભર અને દીકરાઓને દોરી જશે બહુ વાર નથી લાગતી સાહેબ. એટલે જ તો જુઓ ને, 4 ઝોનમાં થઈ રહ્યું છે છાત્રાલયો અને ઇન્સ્ટિટ્યૂટનું નિર્માણ. સરદાર ધામ અંતર્ગત યુપીએસસીની શ્રેષ્ઠ કક્ષાની તાલીમ મળી રહે તે માટે ભુજ તેમજ દિલ્હી ખાતે ટ્રેનિંગ ઇન્સ્ટિટ્યૂટની સુવિધાનું શ્રેષ્ઠ આયોજન થયું છે, જે ખોલશે આવનારી પેઢી માટે સિવિલ સર્વિસીસમાં જવાનો ન્યૂ વે અને યંગ ઓન્ટરપ્રિનર માટે સફળતાનો નવો હાઈવે. વિશ્વ કક્ષાએ સફળ થયેલા ઉદ્યોગપતિઓ બનશે રોલ મોડેલ અને રાષ્ટ્ર પ્રેમની રાહ ચીંધશે યુવા તેજ અને તેજસ્વીની સંગઠન, જે બનશે બેસ્ટ ઇન્સ્પિરેશન ન્યૂ ઇન્ડિયા માટે, ન્યૂ ગુજરાત માટે. સર્વ સમાજને સાથે લઈને સમાજ નિર્માણથી રાષ્ટ્ર નિર્માણ કરવા માટે સંકલ્પબદ્ધ છે સરદાર ધામ. जय सरदार, जय हिंद. ખૂબ ખૂબ આભાર આપનો સાહેબ. હવે આપના પ્રેરક ઉદ્બોધન માટે વિનંતી કરીએ છીએ. નમસ્કાર. કેમ છો બધા? મજામાં? વરસાદ પાણી કેમ છે? कार्यक्रम में हमारे साथ उपस्थित गुजरात के मुख्यमंत्री श्रीमान विजय भाई रूपाणी जी, उप मुख्यमंत्री श्री नितिन भाई, केंद्र में मंत्रिपरिषद के मेरे साथी श्री पुरुषोत्तम रूपाला जी, श्री मनसुख भाई मांडविया जी, बहन अनुप्रिया पटेल जी, लोकसभा में संसद में मेरे साथी और गुजरात प्रदेश भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष श्रीमान CR पाटिल जी, गुजरात सरकार के सभी मंत्रीगण, यहां उपस्थित
सभी सहयोगी सांसद साथी, गुजरात के विधायकगण, सरदार धाम के सभी ट्रस्टी, मेरे मित्र भाई श्री गागजी भाई, ट्रस्ट के सभी सम्मानित सदस्यगण, इस पवित्र कार्य को आगे बढ़ाने में अपने यहां योगदान देने वाले सभी साथी भाई और बहनों, किसी भी शुभ काम से पहले हमारे यहां गणेश पूजन की परंपरा है और सौभाग्य से सरदार धाम भवन का श्री गणेश ही गणेश पूजन के पवित्र त्योहार के अवसर पर हो रहा है। कल श्री गणेश चतुर्थी थी और अभी पूरा देश गणेशोत्सव मना रहा है। मैं आप सभी को गणेश चतुर्थी की और गणेशोत्सव की हार्दिक बधाई देता हूं। आज ऋषि पंचमी भी है। भारत तो ऋषि परंपरा का देश है। ऋषियों के ज्ञान, विज्ञान और दर्शन से हमारी पहचान रही है। हम उस विरासत को आगे बढ़ाएं। हमारे वैज्ञानिक, हमारे चिंतक पूरी मानवता का मार्गदर्शन करें। इसी भावना में हम पले बढ़े हैं। इसी भावना के साथ ऋषि पंचमी की भी आपको हार्दिक शुभकामनाएं। ऋषि मुनियों की परंपरा हमें बेहतर मनुष्य बनने की ऊर्जा देती है। इसी भावना के साथ पर्युषण पर्व के बाद जैन परंपरा में हम क्षमावाणी दिवस मनाते हैं, मिच्छामि दुक्कड़म करते हैं। मेरी तरफ से भी आपको, देश के सभी नागरिकों को मिच्छामि दुक्कड़म। ये ऐसा पर्व है, ऐसी परंपरा है, अपनी गलतियों को स्वीकार करना, उनका शोधन करना और बेहतर करने का संकल्प लेना, ये हमारे जीवन का हिस्सा होना चाहिए। मैं सभी देशवासियों को और सभी भाइयों बहनों को इस पवित्र पर्व की भी अनेक अनेक शुभकामनाएं देता हूं और भगवान महावीर के श्री चरणों में नमन करता हूं। मैं हमारे प्रेरणा स्रोत लौह पुरुष सरदार साहब के चरणों में भी प्रणाम करता हूं, उन्हें अपनी श्रद्धांजलि अर्पित करता हूं। मैं सरदार धाम ट्रस्ट से जुड़े सभी सदस्यों को भी बधाई देता हूं, जिन्होंने अपने समर्पण से सेवा के इस अद्भुत प्रकल्प को आकार दिया है। आप सभी का समर्पण, आपका सेवा संकल्प अपने आप में एक उदाहरण है। आपके प्रयासों से आज सरदार धाम के इस भव्य भवन के लोकार्पण के साथ ही फेज 2 कन्या छात्रालय का भूमि पूजन भी हुआ है। स्टेट ऑफ आर्ट बिल्डिंग, आधुनिक संसाधनों से युक्त कन्या छात्रालय, आधुनिक लाइब्रेरी, ये सभी व्यवस्थाएं अनेकों युवाओं को सशक्त करेगी। एक और, आप एंटरप्रेन्योर डेवलपमेंट सेंटर के जरिए गुजरात की समृद्ध व्यापारिक पहचान को